तो क्वारंटाइन सेंटर म ए प्रकार के अव्यवस्था देखे बर मिलत हे। कबीरधाम म भी कुछ अइसने हाल हे। कबीरधाम जिला के ग्राम गौरमाटी के क्वारंटाइन सेंटर म महिला पुरुष मन ला एक साथ एक रूम म ठहरा दिए गए हे। शौचालय तो एक ठन हे, फेर ओखर मल मूत्र शौचालय ह के पाछू गिरत हे, जेकर बदबू आसपास के वातावरण म फैलत हे। क्वारंटाइन लोगन ले बातचीत म पता चलिस कि यहाँ शासन के गाइडलाइन के पालन बिल्कुल भी नहीं करे जावत हे अउ नाश्ता लोगन ला नहीं दिए जावत हे। सीधा दोपहर अउ रात के खाना खिला के खानापूर्ति करे जाथे। क्वारंटाइन सेंटर म छोटे-छोटे लइका अउ गर्भवती महिला मन घलो हे, जेन मन ला अच्छा भोजन अउ नाश्ता मिलना चाही, फेर अइसन नहीं होवत हे। क्वारंटाइन लोगन के बताए अनुसार भूख लगथे त ओमन ला नाश्ता या खाना अपन घर ले घलो मंगाए ल पड़थे। अइसन म गांव के आम लोगन भी ये लोगन के संपर्क म आवत हे अउ कोरोना के खतरा ला आमंत्रण देवत हे। ग्रामवासी मन के अनुसार कोनो बड़े अधिकारी आज तक ए सेंटर म झांके तक ला नहीं आए हे। जोहार संगवारी हो, आज हमन क्वारंटाइन सेंटर गौरमाटी पहुँचे हन, जहाँ यहाँ क्वारंटाइन लोगन से हमर बातचीत होवत हे। बातचीत म लोगन जेन बताइस हे कि यहाँ अलग से व्यवस्था, अलग-अलग व्यवस्था जेन करना रहिस हे प्रशासन के, शासन के जेन गाइडलाइन हे ओकर अनुसार अलग-अलग से, अलग-अलग दिन म, अलग-अलग तिथि म आए लोगन ला अलग-अलग क्वारंटाइन करके रखना रहिस हे। लेकिन हम जैसे देखत हन और जैसे जान सकथन इखर मन से कि ये सब ला एके कमरा म महिला पुरुष सबो कोई ला एके साथ क्वारंटाइन करके रख दे गए हे। और दूसरा कि अलग से इमन ला शौचालय के भी व्यवस्था करे जाना रहिस हे पुरुष और महिला मन बर, लेकिन एक ही शौचालय म, शौचालय के इस्तेमाल ये महिला और पुरुष करत हे। दूसरा बात ये है कि जेन ये शौचालय हेवय, ये पीछू म ही मौजूद है, वहाँ साफ सफाई कोई व्यवस्था नहीं है। और जेन है शौचालय हा ओपन टॉयलेट हेवय, जेखर मल मूत्र हा वही जस्ट शौचालय के बाहर में ही गिरत हे। तो एखर से कोरोना के बढ़े के संभावना है और बढ़थे। यहाँ क्वारंटाइन जेन व्यक्ति है, लोगन है, ओखर मन से कि का का सुविधा ओमन ला उपलब्ध है यहाँ। आपके नाम का है? चंद्रशेखर साहू। चंद्रशेखर साहू, आप कितना दिन ले आप यहाँ क्वारंटाइन हो? यहाँ 13 दिन हो गए। 13 दिन हो गए आप ला? जी। अच्छा, एक बात बताओ, आप ला जेन खान पान है ओखर बर नाश्ता दे जाथे का सुबह? नहीं, खाना पीना तो ठीक है, खाना पीना आथे, बाकी सुबह के नाश्ता नहीं आवे, नाश्ता और चाय। नाश्ता चाय दोनों नहीं मिलत है? जी। अच्छा, शुरू में आप लोगन ला साबुन दे गए हैं हाथ वाथ धोए बर? हाँ, साबुन एक बार मिले है, आए रहेन तेने दिन के, ओखर बाद नहीं मिले। एक मैं देखत हूँ कि आप मन बहुत झन एक साथ एक रूम में हो, तो का अलग-अलग से व्यवस्था नहीं करे गए है महिला और पुरुष नहीं, अलग-अलग व्यवस्था नहीं है, लेडीज जेंट्स सब एक में हवन, हमन 17 आदमी हवन एक ही कमरा में। लेडीज जेंट्स एक साथ हो? हाँ। तो फिर जैसे प्रसाधन है, शौचालय वगैरह के इस्तेमाल कैसे करत हो? शौचालय वगैरह के इस्तेमाल सर वही करत हन, एक एक बारी बारी, एक ही शौचालय है। हाँ, समस्या जो है वही है, मल मूत्र गंदगी ओखर ओपन है, पूरा बाहर ही जाके गिरत है। गोवर्धन कुमार साहू। अच्छा गोवर्धन जी, एक बात बताओ कि आपके अभी बताइस जैसे कि खाना देर से मिलथे या फिर नाश्ता नहीं मिले, तो का बाहर से भी आप मन नाश्ता या फिर खाना वाना मंगाथव? हाँ, छोटे छोटे बच्चा है तो 10, 11, 12 बजे तक के नहीं रह सके, हाँ, भूखे हो जाथे, ओखर से घर से मंगवाए ल पड़थे। अच्छा, घर से मंगवाए ल पड़थे खाना। हाँ। जिला प्रशासन के ये शुरू से कहना रहिस हे कि जेन गर्भवती महिला है, ओमन ला अलग से सुविधा प्रदान करे जाही अउ ओमन ला अच्छा से अच्छा ट्रीटमेंट दे जाही। हमर साथ में है एक झन महिला गर्भवती है, जेन ह 5 महीना से। का नाम है आपके? ललिता। अच्छा ललिता जी, एक बात बताओ कि आप लोग का अलग से सुविधा यहाँ दे गए हैं? कुछ सुविधा नहीं दिया अलग से। स्वास्थ्य विभाग या फिर जिला प्रशासन के द्वारा का खान पान के अलग से आप बर कोई व्यवस्था करे गए है? नहीं, सब लोग वैसे खाते, वैसे हम भी खाते खाना। कितना बजे मिलता है खाना? आज ये टाइम मिला, किसी दिन 11 बजे, किसी दिन 10 बजे से मिलता है टाइम से। तो ये जेन ललिता जी हेवय, गर्भवती हेवय 5 महीना से, ओखरो कहना है कि जेन खाना है वो समय से 12 बजे के बादे मिल पावत है, अउ अलग से इमन ला कोई विशेष सुविधा नहीं दे गए है। अभी ग्राम गौरमाटी के सरपंच प्रतिनिधि हमर संग में हवय। का नाम है आपके? वीरेंद्र कुमार नेताम। आगू डहान ला देखो। तो वीरेंद्र नेताम, ये बताओ कि ये जेन शिकायत हवय कि पर्याप्त सुविधा है, जेन चाय नाश्ता है, ओमन नहीं मिलत कहात हे, का है? हम हर हमेशा से पूरा एकर व्यवस्था करत हन सर जी। चाय नाश्ता समय में खाना भी देथन, ओकर बावजूद ओकर घर से भी खाना तो लोग मन खुद देथन, लेकिन ये आदमी मन कोई पालन करे के स्थिति में है ही नहीं। लेकिन प्रशासन के जेन गाइडलाइन है, ओखर अनुसार सुबह नाश्ता मिलना चाहिए, लेकिन नाश्ता नहीं मिल पावत हे। वही हम ना टाइम के हिसाब से पूरा व्यवस्था लगाते हैं सर जी। नाश्ता देवत हो, मतलब, हाँ। का नाश्ता दे रहे हो आज? पोहा है, चाय है। अच्छा, लेकिन इखर मन के तो कहना है कि एक भी दिन बिस्किट, आप नाश्ता वास्ता नहीं दे हो। भाई, कोई रोज ऐसे हो जाथे सर जी कि कोई नहीं आए, तो हमन ह खाना दे देहन, एक आध दिन मिस्टेक खा गए हैं हमर से, लेकिन पोहा, चाय, नाश्ता, बिस्किट चलत हे। ये ठहराए बर, मतलब क्वारंटाइन जेन व्यक्ति हे, मतलब ठहराए बर अलग-अलग व्यवस्था करे के जेन प्रावधान हवय, सरकार कहे हे कि ओमन ला अलग-अलग कमरा में ठहराना है, महिला अउ पुरुष ला, लेकिन इहाँ तो एक मई एक साथ ठहरा दे हो। सर जी, यहाँ दो स्कूल है, जगह ही नहीं है, तो हमन कहाँ रख सक पाबो? अच्छा, कितना व्यक्ति क्वारंटाइन है आपके यहाँ? अब लगभग मोर यहाँ 80 झन है अभी। अच्छा, शासन के तरफ से कोई अभी तक आप ला राशि मिल पा है क्वारंटाइन व्यक्ति ओखर मन बर? यहाँ तक नहीं, अभी नहीं। अभी तक कोई राशि प्राप्त नहीं हुआ है। अभी जेन पंचायत के फंड है, ओकरे से आप वही चलत है, हाँ। वही खर्चा करत हो। हाँ।